हेलो, अरे मैं के सुने के रामफल की माँ, ओ रामफल की माँ। आज तक सुणी है जो अब सुणूं तेरी? यूं बता। पूछ। आज तो तन्ने ड्रेस भी और तरीका की पहर राखी है। अलग तरीका की ड्रेस? हाँ। क्यों, अलग कैसे मेरी ड्रेस? ना ना, अलग तरीका की आज तो। तू तो कुछ ला के देवे नहीं है। ऊपर ते काली, नीचे ते काली, बीच में गुलाबी। यूं बता, सुबह सुबह मेरा मूड खराब तो करे मत। मूड खराब तू कर रही है। मैं कैसे कर रही हूँ? मैं सुबह से खेत में गया, अब आया हूँ, कोई रोटी ना, पाणी ना, चाय ना, आओ जी, लेओ जी, देओ जी, और पता ना जन कहाँ जाने के तैयार। हाँ, तू लाट साहब लग रहा, तेरे लिए मैं आगे पीछे घूमूंगी। सुबह खाना पहुंचाया था तेरा, खेत में खाया नहीं खाया तूने? मेरे आगे पीछे घूमेगी? और क्या? और किसके आगे? यही काम है मेरा बस। नहीं, मेरे आगे पीछे घर में और कोई काम नहीं है। हाँ! मेरे आगे पीछे ना घूमेगी तो और किसके पीछे घूमेगी? बालक नहीं, ये देख कितने सारे बालक बना के गेर दिए। हैं? ये भी तैने बनाए? मैंने बनाए? मैंने तो कही मैं कि दो ही भतेरे हैं, जो कि ना जी तीन तो चाहिए। हमारे गांव देहात में आके तैने ना हमारे घर का नाश बैठा दिया। कैसे बैठा दिया नाश? पढ़ी लिखी घर आगी तेरे, अनपढ़ गंवार आदमी। मैंने बाबा ते पहले कही मैं, बाबा कोई देहात की सीधी सादी भोली भाली चाहे अनपढ़ लड़की ते ब्याह कर दीजो। न्यू के ना बेटा, हमारा अकेला बेटा है, अकेले बेटे को ऐसे थोड़ी डुबाएंगे, दिल्ली की बढ़िया सी बिल्ली लाएंगे। अनपढ़ गंवार, नहावे नहीं 6-6 महीना, सर्दियों में तो पता नहीं साल साल भर हो जाएगा। सुन, सुन, बदबू आवे इतनी दूर सुन, ते। सुन, ये कपड़ा तेरे घर ते? अभी पीछे आई रक्षाबंधन पे। बावली। और परसों फिर भैया दूज को चली जाऊंगी। कितनी झूठ बोले, या के पीयर वाले कोकलावन में तेल बेच के गुजारो करें। ओहो। और न्यू के ये कपड़ा ना, शनिदेव पे मेरे घर वालों का तेल चढ़े है। तू क्या रोज वहीं चनोरी बेचे है? जो तुझे सारा घर मेरा दिखे वहाँ। न्यू शुक्र मना, भला हो शनिदेव बाबा, जो हमारे पियरियां को गुजारो यारो है। चल मान लिया, पर तू यूं बता, तेरा कुछ काम धाम है, तू कुछ करे? सारे काम करूं। हाँ जी, क्या करे तू बता? सारे काम बता, कौन सा नहीं करता? कुछ भी नहीं करता। सुबह उठते ही तो तुझे रोटी चाहिए। अच्छा। सुबह उठते ही तुझे चाय चाहिए। और तुझे? ना तो बुरुश करता, ना नहाता, नहीं धोता, सारा दिन बस ये धोले कपड़े पहन कर घूमता रहे बिना बात के। अच्छा। लेके एक पौवा पता ना कहाँ डोले जावे। तो कहना के चाहवे? कहना यूं चाहूं कि मेरे कर्म फूट गए जो तुझ जैसे अनपढ़ आदमी के पल्ले बांध और मेरी किस्मत फूट गई जो तुझ जैसी हो। बीए पास हूँ, कोई कमी हो तो बता। ऐसी बीए पास का क्या फायदा, धर के चाटे। तो क्या करवाएगा? रोटी नहीं मिलती तुझे काम टाइम से? रोटी कहाँ मिली, सुबह से अब आया हूँ। हो तू अनपढ़ ठूठ गंवार। अच्छा। ये बताइयो, तेरे स्कूल का नाम क्या है? स्कूल का? हाँ, पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले, पीछे पढ़ ले। हाँ, पढ़ ले, बता। माध्यमिक विद्यालय हताना। अच्छा, अंग्रेजी में बताइए अब। हैं? अंग्रेजी में बता। क्या? स्कूल का नाम। Medium school Hatana. गवर्नमेंट तेरा बाप लगाएगा? गवर्नमेंट तेरी माँ पर लगवा लेंगे मोहर। हो तू अनपढ़ ठूठ गंवार, लिख्या भरतार, तू मेरी लिलारी में। हाय! डरा क्यों है? डर ना रही, मेरी आंखों ता तू डर। अच्छा। हाँ। अरे तू तो आगी बीए, आगी बीए, आगी बीए पास, नाक दम म्हारी में तू। आगी बीए पास, नाक दम म्हारी में। तू अनपढ़ ठूठ गंवार, लिख्या भरतार, तू मेरी लिलारी में। आगी बीए, आगी बीए, आगी बीए पास, नाक दम म्हारी में। आगी बीए पास, नाक दम म्हारी में। रांड, तू तो कर देगी बर्बाद रांड, नए फैशन रोज बनावे से। कर देगी बर्बाद रांड, नए फैशन रोज बनावे से। कद ल्याया श्रृंगार, करे तकरार रोज के हारी में। तू आगी बीए, आगी बीए, आगी बीए पास नाक दम म्हारी में। तू आगी बीए पास नाक दम म्हारी में। तुझे तेरी माँ की सौं है, सच सच कहियो। तुझे तेरी माँ की सौं जो झूठ बोले। ना, मैं तो खा रही हूँ अपनी माँ की सौं। ठीक है। तो यूं बता, करवा चौथ पे तूने मुझे कुछ दिलवाया था? यूं बता, बता मैं क्या नहीं लाया? कुछ भी नहीं लाया। मैं सब कुछ लाया। क्या कुछ भी नहीं लाया? सूट कौन लाया? मैं अपने पीहर ते लाई। ये सलवार? पीहर ते। घड़ी? पीहर ते। चैन? पीहर ते। हाथ की चूड़ी? पीहर ते। कान के? पीहर ते। नाक के? पीहर ते। सोफा सेट? पीहर ते। Double bed? पीहर ते। फ्रिज? पीहर ते। टीवी? पीहर ते। एलसीडी? पीहर ते। दो बालक? पीहर। तेरे ही है ये, ध्यान ते देख। हंस ले बेटा, हंस ले, देख कैसी मम्मी है। सुन ले। कुर्ता फटा पजामा लटके, बदबू तन से जाती ना। बात अच्छी लगे, ताली बजा देना। ये मेरी चाची ताई बैठी हैं, ठीक? अच्छा। कैसे घूंघट मारे बैठी हैं। ओहो हो। और इसकी करतूत बताऊं? बताइए। तू तो घर में फिरे सांडनी खुली, घर में फिरे सांडनी खुली, करती घूंघट गाती ना। घर में फिरे सांडनी खुली, करती घूंघट गाती ना। आजकल का मॉडर्न जमाना है। मेरी चाची ताई बैठी है, 60 60, 50, 70, 80 80 साल की। बेचारी अब भी पर्दा पल्ला करे बैठी है। अच्छा। और तू? और तू? तू करवावे ही ना है तो सबके सामने मेरी बेइज्जती करे है तू। झूठ मत ना बोले, न्यू के अपना सुंदर सा चेहरा सबको दिखाया कर, मेरी बहू इतनी सुथरी है। हाँ। ए झूठे। हाँ, दिखाए, दिखाए जा। ओ तेरी ना भाती करतूत, जण्या से भूत तू तेरी मैं तारी ने। तू आगी बीए, आगी बीए, आगी बीए पास नाक दम म्हारी में। तू आगी बीए पास नाक दम म्हारी में। ओ भाई, रे ताली मार दो, ताली। ओ छोरे, ओ जोड़ी। जब भी तेरे ते मैं कुछ कहूँ, कुछ लाने की कहूँ, कुछ मंगाने की कहूँ, ले। ये तेरा बाप है। धर ले। कहाँ धर लूँ? जेब में धर ले। नहीं, तू यूं बता, जब भी मैं तुझे कुछ लाने के कहूँ, पैसा ना जेब में रे धर। उल्टी सीधी बात मत करे करा, तू हमेशा उल्टा उल्टा बतलावे, शर्म नहीं आती तुझे? बात बाद में कर लीजिए, पैसा ना जेब में धर ले। नहीं धरूंगी मैं, मुझे नहीं चाहिए तेरे पैसे, ले अपने रख। उल्टी सीधी बात तो करे मत ना कर मेरी गैल। अच्छा, सच्चाई कहूँ तो उल्टी सीधी बात? सच्चाई क्या? सच्चाई बताइए जरा। सच्चाई नहीं है? बता, घर का काम नहीं करती मैं? हैं? घर का काम नहीं करती? कौन? मैं। तू? हाँ। घर का काम करती तो लड़ाई ना होती। तो तू सारा काम तू करे? हाँ, यो करे रस, पोचा भी लगावे यो। हैं? मत खुलवावे सारी। हाँ, सुन मेरी बात। सुना अपनी बात। उल्टी सीधी बात करे ना, सही तरह बतलावे से। रात दिना मैं रहूं खेत पे, तू घर में ठाली खावे से। रात दिना मैं रहूं खेत पे, तू घर में ठाली खावे से। अरे उल्टी सीधी बात करे ना, सही तरह बतलावे से। रात दिना मैं घर में ठाली आवे सै। रात दिना मैं रहूं खेत में, तू घर में ठाली खावे सै। अरे आवे घणा मलाल, जोर की झाल डाट बिहारी में। तू आगी बीए, आगी बीए, आगी बीए पास नाक दम मारी में। तू आगी बीए पास नाक दम मारी में। अगर दिल्ली में ही ब्याह करवाती, दिल्ली भी छोड़, अगर मथुरा के आसपास ब्याह करवाती ना, हाँ। तो बहुत बढ़िया रहती। रोज कृष्ण भगवान की दर्शन करती, हाँ। मजे ते रहती। कोई बढ़िया सरकारी नौकरी वाला मिलता तो। बढ़िया मिल जाता सरकारी नौकरी वाला, मथुरा में ब्याह करवा लेती, गोवर्धन में ब्याह करवा लेती। हाँ, 24 घंटा चलवान ने बेचती। बेच लेती। हाँ। पर कम से कम तेरे जैसा अनपढ़ गंवार तो नहीं मिलता ना मुझे। ना तो। फूट गई मेरी तकदीर। कहाँ है तेरा बाप? जब तूने कहा ना बेटी, मेरा छोरा बहुत सुंदर है। ये करामात बाप की है। मेरा बापू ना हुक्का पीता था, ना बीड़ी पीता था। फिर इब की हो गया? ये बीड़ी भी तेरी माँ ने सिखाई है। मेरी माँ तो कहीं ना चिलम पीवे। सुन मेरी बात। फूट गई तकदीर मेरी, जो अनपढ़ ठूठ किसान मिला। मैं अनपढ़ ठूठ किसान गंवार। गंवार है तू। ठीक। ठूठ गंवार। एक काम कर। हाँ। तुझे कोई बढ़िया लगे तो बढ़िया कर ले। कर ले? कर ले। अपने बाप ते पूछ ले। देखो, देख, उसकी नजर तो मेरे पे ही है। जा रही हूँ तेरे छोरे के ढूंढने छोड़ के। वैसे सच्चाई है, हम बाप बेटाओं का गुजारा हो रहा तेरे सहारे ते। बता रही हूँ तुझे, आगे आगे जाडे और आने वाले, बता रही हूँ। बापू को टाइम ते रोटी मिल जाए, हाँ। टाइम ते चाय पानी मिल जाए, बढ़िया। बापू का बुढ़ापा कट रहा है, मेरी जवानी कट रही है। कट रही है ना? हाँ। आजा लाइन पे, बता रही हूँ मैं, ना तो दोनों बाप बेटे एक ही सोड़ में सोओगे पूरी जिंदगी। सुनो भाई सुनो, हम दोनों बाप बेटा, यस। ठीक? हम तो जैसे तैसे अपना गुजारा कर लेंगे। हाँ, और मैं? लेकिन तू बता। फूट गई तकदीर मेरी, जो अनपढ़ ठूठ किसान मिला। हुई जिंदगी, हो, हुई जिंदगी झंड मेरी, हुई जिंदगी झंड मेरी, मने ऐसा हाई कमान मिला। हुई जिंदगी झंड मेरी, मने ऐसा हाई कमान मिला।